जैसे जैसे हमनी के बूढ़ होखत जानी जा, हमनी के अपना के कमजोर महसूस करे लागे नी जा, अवुरी अपना के इतना मेडिकल स्थिति अवुरी कुछ पुरान स्थिति में फसल पावेनी, इस सब उम्र के मामला के रूप में स्वीकार करेनी। त हमनी के बुढ़ापा में भी अपना के फिट राखे खातिर कवना चीज पर ध्यान देवे के जरूरत बा। पोषण, सामाजिक सुतल। आ सबसे खास बात बा की शारीरिक गतिविधि। बुढ़ापा में शारीरिक गतिविधि के फायदा सुधार होला, समग्र स्वास्थ्य, हृदय संबंधी स्वास्थ्य, मानसिक स्वास्थ्य, चिंता आ डिप्रेशन के लक्षण, संज्ञानात्मक स्वास्थ्य, सुतल, कार्यात्मक क्षमता। कमी होला, उच्च रक्तचाप, साइट विशिष्ट कैंसर, मोटापा। बचाव होला, गिरला आ गिरला से जुड़ल चोट, हड्डी के स्वास्थ्य में गिरावट। विश्व स्वास्थ्य संगठन के सलाह बा की पुरान वयस्क लोग के नियमित शारीरिक गतिविधि कम से कम 150 से 300 मिनट के मध्यम तीव्रता वाला शारीरिक गतिविधि चलल, नाचल आदि करे के चाहिए, या कम से कम 75 से 150 मिनट के जोरदार तीव्रता वाला शारीरिक गतिविधि तैरल, रस्सी कूदल, दौड़ल इत्यादि पूरा हफ्ता में, सप्ताह में 2 या एकरा से ज्यादा दिन मध्यम चाहे ओकरा से ज्यादा तीव्रता से मांसपेशी के मजबूत करे वाला गतिविधि भी करे के चाहिए। शारीरिक गतिविधि जवन मध्यम भा अधिका तीव्रता पर कार्यात्मक संतुलन आ ताकत के प्रशिक्षण पर जोर देत होखे। हफ्ता में 3 भा ओकरा से अधिका दिन, कामकाजी क्षमता बढ़ावे खातिर आ गिरला से बचावे खातिर। याद राखी, कुछ शारीरिक गतिविधि कैल कवनो ना कैला से बेहतर बा। पुरान वयस्क लोग के शुरुआत कम मात्रा में शारीरिक गतिविधि से करे के चाहिए। अवुरी समय के संगे धीरे धीरे एकर आवृत्ति, तीव्रता अवुरी अवधि बढ़ावे के चाहिए। पुरान वयस्क लोग के शारीरिक रूप से उतना सक्रिय होखे के चाहिए जितना कि उनकर कामकाजी क्षमता अनुमति देला। अपना फिटनेस के स्तर के सापेक्ष शारीरिक गतिविधि खातिर आपन प्रयास के स्तर के समायोजित करे के चाहिए। बेकार गतिविधि में बितावल समय के मात्रा सीमित करी आ हल्का तीव्रता वाला शारीरिक गतिविधि शुरू करी।